अरे, राम राम। राम राम, आओ, बैठो, राम राम। आप मन के रास्ता मैं देखत रहेंव। बैठो, बैठो, बैठो। लगथे आप मन हमर होइया बहू के बहिनी आव। सबो गांव वाला मन मोला ओखर बहिनी समझथे, वइसे मैं ओखर माँ हंव। मतलब ये कि आप मन हमर समधिन लागव। लेव, आप मन बैठो, मैं आपके चाह पानी के इंतजाम करके हाँ, बहुत बढ़िया। घर तो बड़ा अच्छा हे जी। हाँ। अउ घर म कोनो माई लोगन भी नइ हे। हमर टूरी बहुत सुखी रही। अरे भगवान, चुपे रहा। पहिली टूरा ला तो देख लेथन। टूरा ला देखहूं। हाँ? हमरो दाई ददा टूरा ला देखत रहितिस ना, तो महूं आज तक कुंवारी रहितेंव। ये साले नंदू ल कहे रहेंव, झटकुन आ जाबे, सगा देखइया अवइया हे। फेर ये लेड़गा के माथा में तो साले गोबर भरे हे, कब सुनथे का को? का हे? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे भाई, हाँ। हमर होइया दमांद के बारे में कुछ तो बताओ। अरे, ओखर? अरे, अपन मुंह से का तारीफ करन भाई, अतेक मिलनसार हे, पूरा गांव भर ओखर मितान हे। अच्छा। हाँ, अउ अतेक बुद्धिमान हवय कि ओखर गांव भर में पूरा तारीफ होवत हे भैया। सच्ची? हाँ, अउ अतेक मेहनती हे कि सारा गांव के बोझा ला अपन मुड़ी में उठा के रखथे। अरे भाई, अतेक तारीफ सुन डारे हन। फेर आपके नाती हे कहाँ? हाँ। हैं? हाँ? लगथे नंदू आ गे हे। हाँ। एक मिनट, आए। चल। चलो। अरे भाग भाई के, जल्दी उतर। का बात? सगा मन देखे बर आए हे। अइसे का? ए, इही मोर नाती नंदू हे। बेटा, ये बोझा ला अपन मुड़ी मा काबर राखे हस? अरे डोकरा, हाँ? एहू भी तो जीव हे ना। एक तो एकर ऊपर में बइठे हों, अउ घास ला घलो ऊपर राखहूं तो ये तकलीफ में नी आ जाही। हाँ। तेकरे खातिर ए घास के गट्टा ला मोर मुड़ी में राखे हों। वाह, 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 वाह। बहुत हुसियार हे जी तुंहर नाती ह। नइ सकन भैया, जात हन, चलो। हाँ। जात हन, जात हन। अरे, अरे। जात हे मन। दे दे, दे दे, दे। मोर सास ससुर हे ना। अरे, तो कहाँ? मैं जात हूँ। अरे, तुम्हर साथ तो अइसे नइ छोड़ दे। अउ कोनो घर नइ मिलिस का? गाड़ी में महूँ बैठहूँ, महूँ जाहूँ, महूँ जाहूँ, महूँ ला बैठारो, महूँ ला बैठारो ससुर जी। अरे भाग, भाग, भाग। ये तो भैंसा ला छोड़ के गाड़ी में चढ़ गे। उतर मोर भाग। हमला छोड़ दे। 73, 74, 75। हो गया। ये अंग्रेजी वाला ये समझ में नहीं आएगी। जय बजरंगबली, जय बजरंगबली। ए बाबा! काय रे? मैं बहुत जिद्दी वाला आदमी हूँ, हाँ? बस, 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 बस। महूँ आज ले शुरू करत हूँ। तोर ले दूल्हा होके नहीं बताहूँ तो मोर नाम काय हे? काय? नंदू नो हे। हाँ। बड़े आइस मोटा वाला, पतला वाला, वाह रे मोटा पतला। अरे। जय बजरंग बली, जय। नहीं बता। नहीं सकों भैया रे। डोकरा हर 70-71 बोलत रहिस, मैं 150-200 करके बताहूं। बाबा! ए बाबा! बाबा! अरे, ए बाबा! का हो गे रे? ए बाबा! अरे, उठ, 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 उठ। ये तोर बस के बात नहीं है बाबू, ते जैसन हस, वैसने बहुत अच्छा है। हाँ? ये जौन सामान मैं बता रहे हों ना, सब सामान लेके आबे। हाँ। मैं जाता हूँ खेत, हाँ? वहाँ बासी पेज धर के आबे, जाने ना? हाँ। अरे आज नहीं होही तो का है, मैं एक दिन दुबरा होके बताहूं। ये डोकरा हर तो एक तो मोर बिहाव करे नहीं, ऊपर से ये करो, वो करो, ये करो, वो करो। हे भगवान, हे भगवान। ओ लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, लाल झूले लाल झूले लाल झूले लाल, आयो लाल झूले लाल। राम राम कका। अरे राम राम पलटू, बड़ी गांव का प्यारा प्यारा मीठा मीठा खबर तो सुनाव नी। तैं जानत हस, वो सुखराम के बेटी रौतिन, अरे जेकर शादी होय रिहिस, ओहा नकछेड़ा संग उड़िया भगा गे। अरे ये का बोलत हस पलटू? ये नकछेड़ा उही आय ना, बुद्धारू का टूरा? अरे यार, कितना अच्छा, कितना सुंदर, कितना प्यारा टूरी रहिसे। मोर दुकान से नगदी सामान लेगत रहिसे ना, सुट्टो सुट्टो। ओ सेठ, मोला कुछ सामान दे दे सेठ। अरे रुको यार, तुमको सामान का पड़ा है? गांव में इतना बड़ा हादसा हो गया है। अरे रुको यार, तुमको सामान देता है बाबा, देता है। हाँ भाई पलटू, टूरा टूरी कामा भागे, टांगा में भागे हे कि रिक्शा में भागे हे? सेठ, वो दोनों साइकिल में भागे हे। ओ सेठ, मोला तेल अउ हरदी दे दे सेठ। अरे रुको यार, तुमको तेल और हल्दी का पड़ा है? टूरा टूरी तेल हल्दी लगाने के लायक नहीं रहा। अरे देता है सामान बाबा, देता है, रुको बाबा। हाँ भाई पलटू, टूरा के उमर कतका रहिसे? 40 साल के रहिसे सेठ, 40 साल के। अरे यार, मेरा उमर तो 35 साल का था नी। ओ सेठ, मोला साबुन दे दे ना सेठ, मोर बबा गारी दिही। अरे रुको यार, तुमको साबुन का पड़ा है? टूरी का बाप साबुन में मुंह धोने के लायक नहीं रहा। अरे रुको बाबा, तुमको देता है। हाँ भाई पलटू, फिर क्या हुआ? एकर मतलब ते सामान नहीं दे ना सेठ, मैं जात हूँ। अरे, अरे, रुको बाबा। ओ नंदू, ओ राजा, ओ रुको बाबा, देता है सामान बाबा, रुको। ओ नंदू, ओ भांचा।